कहना लड़का बताओ बा अरे माई तो हर कर अरे माई तो हर कर सम्मानित भैया नमस्कार बा प्रणाम बा आशीर्वाद के राम नाम बा क्या नाम है ये देखिए छोटी बच्ची की तरफ से एक बहुत बड़ा पुरस्कार आया। नमस्कार बा प्रणाम बा आशीर्वाद के कामना बा भगवान माता रानी जो हर मोड़ पर तरक्की दे। अच्छा हमारे गांव शहीदी धरती बलिदानी धरती गाजीपुर से माता रानी का कृपा बन रहा है महाराज कैसे माही तो हर जाई भरले भराई हो नमस्कार बा प्रणाम बा आशीर्वाद के कामना बा कहना बा कैसे एक जन्म का साथ एक जन्म का साथ जन्म बीत जाई हो माई तो हर कर जाई भरले भराई हो दोबारा पुरस्कार शहीदी धरती बलिदानी धरती गाजीपुर से आप राजेंद्र भैया नमस्कार।